के कर बनवलू बाबा अरे बहनिया ये गोरी बबुआ जी पूछा तारा अरे तो कहला सजाइल ई तो दफड़ा हो प्रिंस बाबा तनी हो ददरा खंटा में झंडा के कर बनवलू उठे कैसा मास्टर बुझ गई अरे बहनिया ये गोरी बबुआ जी पूछा तारे तो कहला सजाइल ओढ़निया ये गोरी कहला सजाइल ए गोरी ए भैया भैया आदि बाकर बदल गेलू काजी बबुआन जी पूछत रे गोलू राजा ना ना तो भाव में रह सब बताओ सो हां जी के कर बनवलू हा उ के हो ए हो अरे बहनिया ये गोरी अरे तका हवा लटैल हा ओढ़निया ये कहे हंसत सरे मजाओ तो भैया देखो कल्पना जी गाना कौने रहली वो बबुआने जी से पूछले रहली का आ कहली का संयम मत जा तू सूते दलानी संयम मत जा तू सूते दलानी ये आगे आगे चलो तक ना बबुआन जी से कहतारी का कि संयम मत जा तू सूते अरे दलानी में अरे अगी अल्लाह गुलबा हमारी जाओ बबुआन जी पूछत रे कहला सराइल हा ओढ़निया कहला सराइल ओढ़निया कहला सराइल कि हितई के हकी रहे गौए के छोरा ओहो गौआ कौन हजी मतलही कौन गौआ है बाबा महदली चौक तू बताओ कहाँ के रहे अरे कि महदली के कि गौआ के हितई के रहे हितई के हकी रहे महदलिए के छोरा आ कौन ताहर दाढ़ी धोक के खेलल लाही हम जान गई तू पहले जादव जी से प्रेम करत रहलू हां जी राय जी से करत रहलू हां जी पासवान जी से प्रेम करत रहलू हां पंडित जी से कइलू बाकी आज जान गनी कि गोलू राजा के धोखा देके का कइले बड़ी का लागे हमारा कइलू बबुअनिया गोरी मैं लिखता भी हूं साहब लागे हमारा कइलू अरे बबुअनिया बबुआन जी पूछत अरे तब कहला सराइल हा ओढ़निया तब एगो लय मारे के बहुत अच्छा कौन कब ना मालिनी अवस्थी जी गौली हां जी कि सैया मिले लरी पैया सैया मिले कैया मैं क्या करूं सैया मिले लरी पैया सैया मिले लरी पैया दिन भर चाहे जहाँ रही हो दिन भर चाहे जहां रही हो अरे कहला सराइल हा अंत में पूछ
कि के बस समय का पूछता का कि के बस समय तोरा दिलवा के अंदर अंदर आ गोलुआ रहे कि रहन जोखमी जीते दूगो बात पूछो हाँ दी कवन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी लागे झूठ भइल बरतनिया ये गोरी हाँ दी अरे तो कहाँ वाले टाइल हा ओढ़निया ये गोरी